रात सजी हुई माकरूनी गुल सुबह जो मुर्कियो हो। काबिल एहतराम साईं असांजो ज़ीरक इंसान साईं इनाम शाह बिलाड़वी ऐं स्टेज ते जेके असांजा काबिल एहतराम महिमान असांजा जेके दोस्त आहिनि सभिनी खे आउं भलीका चवंदुसि ऐं जेके असांजा ॿिया दोस्त हिन ख़ूबसूरत प्रोग्राम में शामिल आहिनि उन्हनि खे बि आउं भलीका चवंदुसि। सिंधी अदबी संगत शाख सोबेदरो जे तरफ़ां साईं इनाम शाह बिलाड़ीअ सां रूह रियाण जो ख़ूबसूरत प्रोग्राम रचायो वियो आहे ऐं इहा जेका कावश ऐं सॼी महिनत आहे साईं लालण चने ऐं उस्ताद चीज़ल जामड़ो ऐं जेके अदबी संगत जा दोस्त आहिनि उन्हनि सभिनी जी आहे। शाइर जेके हूंदा आहिनि उहे हमेशह माण्हुनि जे दिलनि में ज़िंदा रहंदा आहिनि ऐं शाइर जेके हूंदा आहिनि पंहिंजे लिखण जे करे किताब पढ़ण जे करे कॾहिं बि ग़ुलाम न थींदा आहिनि। इहा हिकिड़ी शाइरनि जी ख़ूबी हूंदी आहे ऐं सिफ़त हूंदी आहे। ईअं ई ज़माने जो इहो दस्तूर आहे त शाइर मुहबत कंदड़ एहसासु रखंदड़ ऐं पंहिंजे देश सां धरतीअ सां ऐं माण्हुनि सां प्यारु रखंदड़ इंसान हूंदा आहिनि। हा, पोइ इहो ज़रूरी आहे त वक़्त जे हिसाब सां उन्हनि खे तकलीफ़ूं हूंदियूं आहिनि, ॾुख मिलंदा आहिनि, दर्द मिलंदा आहिनि। ईअं ई खणी चइजे त जॾहिं असीं नंढा हूंदा हुआसीं त असांखे पंधु करणु न ईंदो हो त असांखे केराइणु न ॾिनो वेंदो हो। जॾहिं वरी असीं पंधु करणु सिखी वियासीं त असांखे केराइण जे लाइ केतिरा ई जेको आहे सो हरबा हलाया विया। इहो हिकिड़ो ॾुख सुख इंसान जी ज़िंदगी में अचनि था ऐं साईं जी ज़िंदगीअ में बि ख़ुशियूं आयूं, ॾुख आया, पर साईं इनाम शाह बेलाड़े जे हिकिड़े नंढड़े ॻोठ सां तालुक़ु रखे थो ऐं असांजे अदबी प्रोग्रामनि में साईं असां सां हर वक़्तु शामिलु थींदो आहे, उनखे ॿुधो आहे ऐं उन मां असां सिखिया आहियूं त साईं हमेशह पंहिंजे ॾुखनि खे लिकायो आहे, पंहिंजे हमेशह ॾुखनि खे लिकायो आहे ऐं सुख जेके आहिनि उहे दोस्तनि ताईं विराया आहिनि। ज़ीरक जेके इंसान आहिनि, जेके सुठा इंसान आहिनि, इहे इन्हनि जूं अहम ख़ूबियूं हूंदियूं आहिनि ऐं अहिड़े नमूने सां दोस्त ॿिया बि वेठा आहिनि, ॿियनि खे बि वारो ॾियणो आहे। साईं उस्ताद लालण चने जीअं चयो त थोरो बि सही लेकिन शामिलु थियो, उन करे शामिलु थियासीं ऐं आउं आख़िर में इहो ई चवंदुसि त साईं ख़ुशि हुजनि, आबाद हुजनि ऐं हमेशह ॾुखनि खां परे हुजनि ऐं जॾहिं बि साईं सां गॾु रहिया आहियूं साईं उस्ताद बुखारी जी जेका शाइरी ॿुधाईंदा आहिनि उन्हनि मां असांखे देश जी धरतीअ जे माण्हुनि जी घणी मुहबत जी ॼाण मिलंदी आहे ऐं घणो कुझु सिखंदा आहियूं। आउं आख़िर में इहो चवंदुसि त अलाह ताला साईं खे ख़ुशि ऐं आबाद रखे ऐं सदाईं उन्हनि जे अङण ते ख़ुशियूं हुजनि ऐं आबाद हुजनि। वेंदे वेंदे हिकिड़ो ख़ूबसूरत शेर अदल सुमरे जो सूंह जा उजरनि पखियुनि में थी रहे, शाइरनि जी साह दिलनि में थी रहे, तुंहिंजे गुज़रण बद कई पहर, तुंहिंजी ख़ुशबू ॼण घिटियुनि में थी रहे। वॾी महिरबानी, लख कुर्ब।